नहीं लगे। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। त जम्मो संगवारी मन ला अउ मोर तिजारिन दीदी मन ला तीजा त्योहार के आप मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं हे। अउ हाँ संगवारी हो, आप मन ला गणेश चतुर्थी त्योहार के भी आप मन ला बहुत बहुत बधाई हे। सब परिवार मन, पूरा यूट्यूब फैमिली ला गणेश चतुर्थी के आप मन ला बहुत बहुत बधाई हे, है ना। तो संगवारी हो, अभी हो चुके हैं सुबह कुन के समय, अउ हमर यहाँ आज हरे फलाहार के दिन, हमर यानी सबके यहाँ। अउ मम्मी मन है ना सुबह से ही खाना पीना बनाए के शुरू कर दे, लगभग सुबह के 4 बजे से। अउ मैं हा तो 6 बजे उठे हूँ, काकि मोर एकदम नींद लगत रहिस और रात में बहुत लेट से सो हूँ मैं हा, है ना। तो मम्मी मन जी सब परान जात हे, मतलब अभी मम्मी फिलहाल पानी भरे के लिए है, बोर चालू करे हे ता। तो कुछ कुछ सामान अभी बन गए, ओ मन ला आप मन ला दिखात हूँ। और महू अभी कुछ हेल्प करूँ मम्मी के बनाए के लिए। तो संगवारी हो, आप मन वीडियो में लगातार बने रहो। हो, ए तरफ बन के रखा गे हे भजिया, और बनने वाला है बड़ा, पूड़ी, और ये हरे सिंघाड़ा जो बन के तैयार हो गए हे। संगवारी हो, लगभग अभी अतने कन सामान ह बने हे, अभी बहुत सारा सामान मन हे जो बनना अभी बाकी हवय, है ना। तो चलो फिर वीडियो में बने रहो और बनाथन भाई फटाफट, काकि भूख तको ते लागत हे ना, काली जुगर के उपास हन, है ना। हैं? अच्छा बाऊ, निर्जला व्रत कब टूटही तोर रे? आज भी टूट जाही। आज टूट जाही? कैसे लागिस फर्स्ट उपास तोर? ऐ? बढ़िया। बढ़िया है। तो संगवारी हो, ए साइड बनत हे बड़ा, मस्त तलावत हे, अउ एती ये अभी बनतेच हे, अभी बतना कन बाकी हे। अउ मम्मी हा, ये देखो, मम्मी हा ए तरफ बना के रखे भजिया कढ़ी मोर लिए स्पेशल। कैसे मम्मी? हाँ बेटा। और ये पूड़ी भी बन के तैयार है, और सब चीज अधिकतर बन गए का मम्मी? हाँ, सब बन गए। हैं? तो सब चीज बन गया हवय और लाइट हो गए है गोल, है ना। तो चलो फिर अभी फटाक से मैं हा होत हूँ तैयार। तो संगवारी, फुल एंड फाइनल में एकदम तैयार हो चुके हैं। और का बताओ, लाइट हो चुके हैं गोल, है ना, ओकर वजह से एकदम गर्मियात हे, फुल पसनिया गे हूँ मैं हा तो। और अभी पूजा पाठ भी नहीं करे हूँ, कुछ मेकअप नहीं करे हूँ, बता देत हूँ आज तो मैं हा बस हे पसीना दबाए बर पाउडर बस लगा ले हूँ, पॉन्ड्स के पाउडर ला हो गए। कैसे हो? तो सिर्फ ऐसे सिंदूर इंदूर बस डाल रहे हैं। देखा ना मम्मी, ना। हाँ, एती कर लाइट। एती हम। तो ये देखो, हमर बुआ भी तैयार, बुआ और भतीजी दोनों जना मन थोड़ा मैच मैच कलर टाइप से पहिने। हाँ, ले एक बार। हाँ। और ये देख, मम्मी भी तैयार। संगवारी हो, तीजा के सबो झन ला शुभकामनाएं, शुभकामनाएं, बधाई हो। हाँ। और गणेश चतुर्थी मम्मी। गणेश चतुर्थी के सबो झन ला बधाई हो। हाँ। तो संगवारी हो, अभी करबो हमन हा पूजा पाठ, काकि उतना टाइम से देखत रहे लाइट आही करके, नहीं आवत हे, त का करबो, अभी करबो, है ना। और एकदम गर्मी है, बता नहीं सकत हूँ, बहुत ज्यादा गर्मी है। चलो फिर आप मन ला मोर लुक ला एक बार दिखात हूँ मैं कैसे दिखत हूँ तीजा त्योहार में तेला। और तीजा के लुक ला तो आप मन ला दिखा लेव, है ना। तो चलो फिर करथन अब पूजा। नहीं हो, मम्मी मन ला तो एकदम हड़बड़ी हो गई रहिस हे, ते मन जल्दीबाजी पूरा एकदम पूजा के तैयारी कर डले हे, तो ओकर वीडियो मैं नहीं ले पाहूँ तैयारी वैयारी करते हुए, है ना। तो मम्मी ह करत हे पूजा, और ये भगवान जी मा चढ़ाई के लिए रखे जो भोग बर हमन बनाए रहे हैं, बड़ा, पूड़ी, सोहारी, कतरा, है ना, सब चीज ला, और ये फल वगैरह जो मम्मी ह भगवान जी मा चढ़ात हे, और ये रखे के धूप। मम्मी अउ बुआ दोनों झन कर डलिस हे पूजा पाठ, अब मैं करहूँ, है ना, भगवान जी के। चलो। विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगिनी धारा। ओम जय शिव ओंकारा। अरे बाबा! तो फाइनली पूजा पाठ भी हो चुके हे, महू पूजा पाठ कर डले हों। अब हमन करबो फलाहार, फलाहारी, हाँ, फलाहार ही समझबे त व्रत ला अब ये करबो हमन हा, है ना, खोलबो। तो चलो ये दे, हमर मम्मी बुआ एमन ह तो सब झन बैठ गे, कार की भुखा गे हे एमन ह, भुखा गे हे, नोनी लइका मन भुखा गे हे, कैसे हो? अभी हो, अभी बुआ मन सबो झन एकदम भुखा गे हवय ना, उपास हे काली के, अउ 10 बज गे हवे, त एमन ह अभी करबो हमन फलाहार सबो झन मिलके। अउ मम्मी ह परसा जावत हे, अउ एदे निकाल डले हवे, अउ मोरो बर एदे निकाल के लावत हे एदे। अउ लाइट ह गोल हे संगवारी हो, ओकर कारण आप ला अंधेला अंधेला दिखत होही थोड़ा से, है ना। हाँ, गर्मी के मारे बेचैन हो गेन हमन तो एकदम। तो चलो फिर अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। मम्मी ह परस चुके हे पूड़ी और ये खट्टा में बना हे भजिया कढ़ी और ये बड़ा और एला का बोलथे हो, सिंघाड़ा और ये भजिया, है ना। तो ए तरफ मम्मी अउ बुआ दोनों झन बैठे हे संगरा। ए तरफ मैं फरार करूँ संगवारी हो, गर्मी हवे ना, लाइट ह गोल हे, कुछ पूरा वीडियो भी अंधेला अंधेला आवत होही, है ना। बाद में सब झन अच्छा दिखाऊँ, अच्छा चमकबो ना हो। हाँ बेटा। देखो ये मन भी ये जगह बैठे। फाइनली खाना पीना भी हो चुकिस हे। अउ अभी लाइट ह आवत हे, 11 बजे आवत हे। सोचो इतना सुबह 7 बजे गोल होए होए, अउ ऊपर से इतना ज्यादा धूप हे ना, आज मैं बता नहीं सकूँ। संगवारी हो देखो, एक कल की मेहंदी हरे जो रचाए रहे हो, है ना, तो अभी एऊ कलर आही, कलर आना बाकी हे। अउ ए ह ओ दिन के मेहंदी, एला देखो, एक इतना डार्क हे एकदम, पता नहीं कैमरा में कैसे लगत हे, पर ये मेहंदी ना एकदम ज्यादा ही काला रचे हे, है ना। तो चलो संगवारी हो, थोड़ा टाइम के बाद में मिलथन, काबर कि थोड़ा सा आराम कर लेथों, इसे करके सोचत हों, काबर कि एकदम सुबह से उठे है ना, तो नींद भी लगत हे, अउ खासकर उपास उपास रहे ना, तो खाना वाना खाए के बाद में थोड़ा से लगथे, है ना। तो ठीक है, बाद में मिलथन अपन से, फिर से गोठ बात करबो। नहीं। अभी हो, अभी हो चुके हे शाम कुन के समय, अउ अपन तीजा वाला जो साड़ी रहिस ना, ओला चेंज कर डले हों गर्मी के नाम लेके। अउ मोर पति देव भी आगे हे मोला लेगे बर, आजे के आगे फरहार के दिन। हाँ, कुछ देखो मोर पर अभी इल्जाम लगाही हे, देखत रहू। तो संगवारी हो, मइके बहुत मजा मार डरे, सबे कर आगे हे घर जाके पारी। हाँ। तो क्या करबे ना जी? किस्मत का हो गया ना, तो ते करबे अब। का? मइके मजा करना हो। ससुराल में मैं करूँ। ससुराल में ते करबे? मइके में। अच्छा, अपन मइके में। मतलब बोलत हे कि ऐसा, मतलब ते ससुराल जाबे तो फिर काम कराहूँ बोलत हे, तो ऐसे लागत हे, है नहीं? अउ हमर बुआ भी ना एकदम लउहात हे संगवारी हो। फूफा के फोन आ रहिस, मैं बोले रहे ना, फूफा ओ दिन करू भात के दिन भेजिस हे। अउ आज जो है, मतलब बोलत हे कि फर्स्ट शिफ्ट में जल्दी आ, ड्यूटी ड्यूटी जाना है, इसे करके बुआ पर फोन लगा दे पहली के बुआ। अउ आज फरार करे बुआ, एको दिन रुका नहीं दे हमर फूफा भाई। सब वीडियो बना दी, काय लो? बना दे तो। अउ मम्मी है तरफ किचन में, मम्मी तो किचन में नहीं है संगवारी हो, पता नहीं कते डहान चल दिस हे। तो ये देखो हमर मम्मी ए तरफ है। आओ। तो संगवारी हो, हमर मम्मी है आज फिर ना मोर बेटी के लिए बनाहूँ करके फिर पुलाव बना है। जय जोहार संगवारी हो। जय जोहार। जय जोहार, जय जोहार संगवारी हो, थोड़ा सा चख गए। थोड़ा चख गए। हाँ, भी चख गए हो। चढ़े रे, मैं नहीं पिया। तो दमान है, मजाक में गए मम्मी। तो मम्मी बना है मोर पसंद के पुलाव। पुलाव भात। हाँ। अउ बना है, अउ का का बना है, चलो देखथन किचन में। अउ टमाटर की चटनी बोलत हे। ससुराल जाए के लिए ये दे मोर बैग वैग भी पूरा पैकिंग वैकिंग, ये देखो पूरा कर वर के रख डले हूँ, ताकि कोनो सामान छूटे मत करके ना। एला दोपहर में मम्मी अउ मैं हमन दोनों झन मिल के ना खोज खोज के सामान मन ला पूरा पैक करे हन। अउ एक आध ठन छूट जही तेला प्रवीण हा अमराए बर आही, नहीं ते अउ काकरो अमराए बर आही, काकि पास के तो हरे। कइसे मम्मी? वो खाना पीना खाए के बाद म अभी जाने वाला हूँ अपन घर, मतलब कि ससुराल। तो मम्मी हा जो कुछ भी बनाइस ना, ठेठरी खुरमी, अभी जो तीजा के त्योहार मन में रोटी पीटा मन ला, वो सब ला एक कैरी बैग में डाल डले हे। अउ मोर बर डाले हे नींबू के चटनी, काबर कि राखी त्योहार में बहुत अच्छा लगे रहिस, मैं लेगे रहूँ यहाँ से। वो मम्मी घर के ना हरे, वो बुआ घर के हरे, पर मोर लिए जरूरत है, है ना। अउ रेडी हो चुकी हूँ, पर ओम हावत हे ओदे। कैसे जी? चल, नींद लगत हे। आय? 8:30 बजे ही नींद लगत हे। बैग में नहीं निकाला इसका जी। खुश रहो। वहाँ दे जी, जल्दी बेटा। संगवारी हो, मम्मी ह निकालत हे ए दे मोर बैग मन ला। संगवारी हो, हमर घर पास में, तेकर कारण हमन रात में ही जावत हन ना, दूरिहा रहते सब तो हमन सुबह जाते हैं। नहीं लगे, लगही, कौन कौन ला लगही? यो फाइनली अपन ससुराल पहुंच चुके हो। तो आज के हमर व्लॉग वीडियो हो बस अतने दूरिहा तक रखत हन। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखत हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।